मिट्ठू बनल जंगल के राजा। एगो खूबसूरत जंगल में एगो पेड़ पर एगो तोता और मैना के जोड़ा रहत रहे। एक दिन मैना एगो अंडा देलस और कुछ दिन के बाद ओकरा में से एगो बच्चा निकलल। दोनों उ बच्चा के पाके बहुत खुश भइलन स और ओकर नाम मिट्ठू रखलन स। जैसे जैसे मिट्ठू बड़ भइल, तोता मैना के चिंता बढ़े लागल, क्योंकि वो दिन पर दिन शरारती होखत जात रहे। एक दिन वो गुफा के पास शेर खान के बैठल दिखलस। शेर खान, का तू जंगल के राजा हुआ? हाँ, हम जंगल के राजा हई। ऐसे आपके देख के ना लागेला कि आप जैसन जानवर राजा हो सकेला। तारा कहे के मतलब का बा? हमार कहे के मतलब बा कि आप इतना बड़ा बानी, मोटा बानी, नहइबो ना करेनी, त आप जैसन जानवर के जंगल के राजा काहे मानल जाओ? ई सुन के शेर खान आग बबूला हो गईल। मूर्ख, तारा पता नहीं खे, हम इस जंगल के कोई भी जानवर के शिकार कर सकेनी। हम सबसे ताकतवर हई और इस जंगल पर आवे वाली हर मुसीबत से लड़े के शक्ति रखेनी। अरे रहे दी, अगर आप सच में कोनो जानवर के शिकार कर सकेनी तो तनी हमार शिकार करके दिखाई ना। सुन के शेर खान के गुस्सा के अब कौनो सीमा ना रहल। ऊ मिट्ठू पर एगो पंजा मरलस, लेकिन मिट्ठू ऊपर उड़ गए और ऊ पंजा ओकरे कान पर लागल। फिर दोबारा पंजा गुस्सा में हवा में घुमावलस तो ऊ ओकर दूसरा कान पे लाग गईल। काहे महाराज, अब मजा आवता नु। ओकनी के ई नोक झोंक बाकी जानवर भी देखत रहन स। शेर खान के अब बहुत ही बुरा महसूस होखत रहे। ऊ गुस्सा में आके एगो तेज पंजा दोबारा चलौलस, लेकिन ई बार ओकर पंजा ओकर आँख में जा लागल। शेर खान हार गईले, खुद के जंगल के राजा कहे वाला एगो छोट मिट्ठू से हार गईले। आपनी बेइज्जती शेर खान से बर्दाश्त ना भइल। सब जानवर ओकरे के देखत रहन स। उ चुपचाप उहवा से उठ के चल गए और मिट्ठू घमंड में आके और ज्यादा शोर मचावे लागल। मिट्ठू खुश होके कहलस, शेर खान चल गईले, आज से हम हई जंगल के राजा। तू ऐसन सोच भी कैसे सकेला कि तू ही जंगल के राजा हुआ? हाँ? अच्छा, तू ना देखला हम कैसे शेर खान के इजा से भगा देनी? उ हमरे से मुकाबला ना कर पाइल। अरे उ भागल नहीं खे, कहीं चल गईल बा। अब कुछ होके, आज के बाद तू लोग हमरे के राजा मनबा, वरना हम तहरा लोग के भी बिल्कुल ऐसा ही परेशान करब जैसे शेर खान के कैनी है, और फिर तहरा लोग के भी जंगल छोड़ के जाए के पड़ी। ई सुन के केहू कुछो न कहलस। उ दिन के बाद से उ जानवरन के परेशान करे लागल, तो उ लोग ओकरा से पीछा छुड़ावे खातिर ओकरा के राजा बोल देत रहन स और उ खुश हो जात रहे। मिठू बेटा, मननी की तू तेज और फुर्तीला हुआ, तेज उड़ सकेला, लेकिन खुद के राजा मान के तू ठीक नहीं खा करत। मिट्ठू, हमार बात माना और जंगल के जानवरन के परेशान करल छोड़ द। तू राजा बने के काबिल नहीं खा। हम जंगल के राजा हई और रहब, कह के मिट्ठू ओकनी के एगो न सुनलस और हवा में उड़ गईल। ओकर नजर में उ शेर खान के हरा के जंगल के राजा बनल रहे। ई खबर जब पास ही के जंगल में रह रहल चीता के मिलल तो उ खुश हो गईल और आपन एगो चील दोस्त से कहलस, सुननी है कि शेर खान जंगल छोड़ दिले बा और ओकरा जगह कौनो छोटहन तोता मिट्ठू जंगल पर राज कर रहल बा। हाँ, सुन ले तई है बानी। तो फिर हमनी के उ जंगल पर कब्जा करे के बहुत बढ़िया मौका बा। शाम के टाइम जंगल में एगो अजीब सा शोर होखे लागल। चीता जंगल में आ चुकल रहे और जानवरन के डरा डरा के भागे के मजबूर करत रहे। सब जानवर इकट्ठा होके मिट्ठू के लगे भगलन सा और ओकनी के पीछे पीछे चीता भी वहाँ पहुँच गई। बोला का बात बा? बात तक कुछ हो नहीं खे, बस इतने समझ ले कि आज से ही जंगल के राजा सिर्फ हम हई और तू खुद के राजा समझे के गलतफहमी मत रख। हम शेर खान के यहाँ से भागे पर मजबूर कर दिले बानी, त तू कौन चीज हुए? अभी तारा के सबक सिखावतानी।
ई कह के मिट्ठू उड़ल और चीता के लगे पहुँचल। हिम्मत बा त हमरा पकड़ के दिखाओ। पिद्दी कहीं के हम तहरा के पकड़ब हैं? कह के ऊ चील के आवाज लगौलस। चील। सुन के चील बहुत ही तेजी के साथ उड़त आइल और मिट्ठू के एक ही झटका में आपन पंजा में दबा लेलस। ई देख के सब जानवर चौंक गइलन स। आज से पक्षियन पर चील राज करी और ई जानवरन पर हम। और मिट्ठू तू अगर अपन जान प्यारा बा तो हमार हुक्म बनी हा, वरना हम तहरा के जिंदा ना छोड़म। तू बाकी जानवरन के तरह हमरा से नइखा भाग सकत। अब सब जानवर और पक्षी ई बात के माने लगलन स। जानवरन पे चीता राज करे लागल और पक्षियन पर चील। ऊ लोग अपन कुल काम जानवरन से करवावत रहन स और ओकनी के परेशान भी करत रहन स और सजा भी देत रहन स, पर ई सब ओकनी के बर्दाश्त करे के ही पड़त रहे। मिट्ठू, आज अगर शेर खान एजा होइत तो हमनी के ऐसे गुलाम ना बने के पड़ीत। इस सारी परेशानी के वजह सिर्फ तू बाड़े मिट्ठू। बेटा, हम यही दिन खातिर तहरा के समझावत रहली हाँ, चाहे तू कितना भी फुर्तीला और तेज काहे ना हुआ, लेकिन राजा होखे के काबिल तू ना रहला। अब मिट्ठू के भी अपन गलती के एहसास हो गल रहे और वो यह चाहत रहे कि वो शेर खान से जाके माफी मांगे, लेकिन शेर खान कहाँ चल गईल रहे ई केहू के पता ना रहे। अगला दिन सुबह सुबह चीता और चील जानवरन के साथे एगो सभा बैठलन स। जैसन कि आज एक दिन हो गईल बा, हम और चील दोनों बहुत भूखाइल बानी, यही से आज सांझ के हम पहला शिकार करब। सुन के सब डरा गइलन स, लेकिन केहू के कुछो बोले के हिम्मत ना भइल। महाराज हिरन के खइहन और हमार खाना तो जंगल के ई पिछला राजा ही बनी मिट्ठू। ई सुन के मिट्ठू और ओकर माँ बाप भी डरा गइलन स। बाकी जानवर भी अब परेशान दिखे लगलन स, लेकिन कुछो करे के लायक कोई भी ना रहे। रात के सब जानवर इकट्ठा भइलन स। मिट्ठू और हिरन के जानवरन के बीच चीता और चील के सामने हाजिर होके के पड़ल। चील, तू जल्दी से अपन शिकार कर, ओकर बाद हमहू करब। चीता हिरन के तरफ ललचाई नजर से देख के कहलस। चील चेहरा पे मुस्कान लेके मुंह फाड़ के मिट्ठू के तरफ बढ़े लागल। बाकी सब जानवर सिर्फ खड़ा होके देखत रहन स। जैसे ही चील मिट्ठू के अपन मुंह में दबावे वाला रहे, तभी शेर खान अचानक से आइल और एक ही झपट्टा में उ चील के अपन मुंह में ले लेलस। ई देख के सब जानवर चौंक गइलन स और ओकनी के जान में जान आ गइल। ई जंगल हमार हा और हम इस जंगल के राजा। अभी भी टाइम बा, चल जो यहाँ से। शेर खान, हम तो ऐसा ही बस चील के बहकावा में आ गइल रही, हमके माफ कर दा, हम वापस अपन जंगल जा रहल बानी। कह के उ तेजी से उहवा से भाग गइल। सभी जानवर ओकरा के देख के जोर जोर से हंसे लगलन स और खुशी मनावे लगलन स। शेर खान, हमके माफ कर दी, असल में आप ही हैं जे जंगल के राजा बने के लायक हैं। सुन के शेर खान खुश भइल और बाकी सब जानवर भी। मिट्ठू के माँ बाप भी खुश हो गइलन स ई देख के कि ओकरा के अकल आ गइल बा। ऊ दिन से शेर खान फिर से जंगल पे राज करे लागल और सब जानवर खुशी खुशी आराम से जंगल में रहे लगलन स।